वारिस खान लिखियो छो वेठो आई बाहर निकरी आ बुज़दिल। वारिस खान जे मुड़सु माण्हू आहीं त मूंसां सीनो सार। हे भी मुँह वांगुर वडेरो आहे पंहिंजे तरह जो वडेरो रहमतुल्लाह खान। मां तो वांगुर बेइंसाफ वडेरो कोन आया। अरे बाबा मुझी दुश्मनी बर्दाश्त केर करे सघंदो। हाँ हा मां तुझी दुश्मनी बर्दाश्त कंदुसि। छो वडेरा छो? आखिर तूं मूंसां मुहालो अटकाए छो तो? हाँ आखिर वारिस खान खे ख़बर त पवे त तूं मूंसां अटकाए छो तो? हाँ तूं मुंहिंजी भाॼईअ जो कातिल आहीं। तुझी हिकड़ी भाॼई मारी थई वारिस खान त अलाए केतिरनि जूं भाॼियूं मारे छॾियूं ऐं तूं हिकड़ी जे लाइ परेशान आहीं। बकवास बंद कयो। असां बकवास बंद कयूं था, तू ही खणी शुरू करे। खाना तू हुकुम कर त माने बकवास मां तो बंद किया। बस टाइगर बस मां बाकी छा जे लाया मां तो नहीं बकवास बंद किया। वडेरनि सां कीअं मुंहुं वारो टकाइबो आहे मां तो हिनखे सबक ॿुधायां। इस वडेरा रहमतुल्लाह तुंहिंजो वास्तो हिन तरह ऐं तरह जे माण्हुनि सां नाहे। जेका ॻाल्हि आहे सा मूंखे साफ़ ॿुधाए त आख़िर ॻाल्हि छा आहे जे तूं रहमतुल्लाह खान भड़के थो पियो। तूं मुंहिंजे दोस्त गुलाम अलीअ जो घर उजाड़े छॾियो। मां चवां थो मुंहिंजे दोस्त गुलाम अलीअ खे आज़ाद कर। जब त तू वारिस खान खे छा करे सघंदी? तू त शहरी वडेरो आहीं। वारिस खान खे कीलीअ जेतिरो चक बि तू नथो पाए सघे। छा थो करे सघे तू वारिस खान खे? कुझु बि न। मां सभु कुझु करे सघां थो। अॼु खां पोइ वारिस खान तोसां मुंहिंजी दुश्मनी शुरू। जंग जो मां ऐलान थो कयां। मूंखे तुंहिंजी आ दुश्मनी क़बूल आहे छो त वारिस खान हूअं बि दुश्मननि सां प्यार कंदो आहे। प्यार हुनखे कहिड़ी ख़बर त वारिस खान छा चाहींदो आहे। वारिस खान का दुश्मनी। अरे वारिस खान का दुश्मनी।